रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। खूबे छटपटाइया करी रोके थाम जबरी पकड़े के बाकाम करे के भाई हो। खूबे छटपटाइया करी रोके थाम जबरी पकड़े के बाकाम शुभ तोहरा जाता राप करी कल तो लड़की के काम होला रोकल बाकी लड़कन के काम बठोकल होला लड़किन के काम रोकल बाकी लड़कन के काम बठोकल होला लड़किन के काम रोकल माँ वैष्णो रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। हाँ देह बहराता कही मन हमार थकता ऊपर से नीचे सामान सब बथता देह बहराता कही मन हमर थकता ऊपर से नीचे सामान सब करी बहाना बनाई जइब तू छुए तो मुँह भी चकाई नौ छौ के बहाना बनाई जइब तू छुए तो मुँह भी चकाई माजा जनीलो आँख में माटी करी ठोकल तो लड़की के काम होला रोकल बाकी लड़कन के काम बठोकल होला लड़किन के काम रोकल बाकी लड़कन के काम बठोकल होला लड़किन के काम रोकल माँ वैष्णो रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। पिया परदेसी खूबे करी उल्हा मेली आलम इम्तियाज हऊ खेला नहीं खेली पिया परदेसी खूबे करी उल्हा मेली आलम इम्तियाज हऊ खेला नहीं नहीं कही जब बात दी तार सौरभ विकास धली हया कबार नहीं कही जब बात दी तार बाहुबली सुनील तू धली हया कबार बाबा हो कॉमेडी प्रति खेत करी हो तो लड़की के काम होला रोकल बाकी लड़कन के काम बठोकल होला लड़किन के काम रोकल बाकी लड़कन के काम बठोकल होला लड़किन के काम रोकल। अरे जब हेंगे चलब तो लड़का कमेंट ठोकबे करी हस सही से पहले चलो।